वंदे मातरम, वंदे मातरम। हेलो माय डियर स्टूडेंट्स, क्लास 10 पिला माने समस्त रेडी हो। आज आम क्लास स्टार्ट करवा। आउ क्लास स्टार्ट करिया पूर्व समस्त पिले मोना सर स्टडी पॉइंट को वेलकम समस्त को रहा। आउ ध्यान सहित मो कथा गुड़ भल भाव शुणव मन ध्यान देकर पिले आज आम जहाँ पाठ जीव पढ़ा जीव तुमको तुम मन ध्यान देकर पिले आरंभ शेष पर्यटन देखा और शुणा दुईटा जिनस भल भाव पे हम। ओके पिला माने, तो बर्तमान आम स्टार्ट करवा। देखा परिसंस्थार क्रियात्मक दिग कौन हो पार से आम परिवेश विषयटी पढ़ुचे आम तार पार्ट 2 को जाऊँ आम। आज परिसंस्थार क्रियात्मक दिग विषय पे आलोचना करवा। फंक्शनल आस्पेक्ट ऑफ इकोसिस्टम कौन हो पार ताको आलोचना। देख प्रत्येक परिसंस्थार किसी निर्दिष्ट कार्यकारी प्रणाली पिला मन रही से 4टी मुख्य कार्यकारी प्रणाली पिले रही। कौन कौन ना खाद्य श्रृंखल, फूड चेन, शक्ति प्रवाह, एनर्जी फ्लो, पोषक चक्र, न्यूट्रिएंट साइकिल, समस्थिति, होमोस्टैटिस्टिक्स। ताले ये भाव 4टा रहा। जानले आम कौन कौन परिसंस्थार क्रियात्मक दिग हो पार खाद्य श्रृंखल, शक्ति प्रवाह, पोषक चक्र एवं समस्थिति। तो देख तापर आम खाद्य श्रृंखल विषय आलोचना करवा। फूड चेन परिसंस्थार सबुज उद्भिद होउछन्ति पिले उत्पादक। उत्पादक को सबुज उद्भिद बोली कह जाए थाए। तृणभोजी प्राणी माने सबुज उद्भिद खाई पिले बंचती। उदाहरण स्वरूप गोटे तृणभूमि परिसंस्थार घास खाई झिंटिका बंचे। तृणभोजी मानक मांसाची प्राणी माने खाई बंचती। जबरी झिंटिका खाई बेंग बंचे और बेंग को साप खाद्य रूपे ग्रहण करे। परिशेष में बेंग और साप उभय को छंचाण पक्षी खाइबा तुमे देखिथिबो। गोटे परिसंस्थार सबुज उद्भिद बा उत्पादक ठारू विभिन्न अनुक्रम तृणभोजी और मांसाशी प्राणी मानकर बाट दे खाद्य खाद्य स्थित शक्तिर प्रवाह को खाद्य श्रृंखल पिला माने कह जाई थाए। मन रख आउ थे कहूँ। देख खाद्य श्रृंखल क्या कह जाए शुण आउ थे। गोटे परिसंस्थार सबुज उद्भिद मान जहाँ को आम उत्पादक पिला माने कहूचे ठारू विभिन्न अनुक्रम तृणभोजी और मांसाशी प्राणी मानकर बाट दे खाद्य खाद्य स्थित शक्तिर प्रवाह को खाद्य श्रृंखल कह जाए। जेपरिक गोटे बही गोटे चित्र दिखाई तुम ताको देखिब। घास घास को पिले किए खाए झिंटिका, झिंटिका को किए खाए बेंग, बेंग को किए खाए साप, साप को किए खाए चिल। ये गोटे अनुक्रमण ना पिले। घास को डायरेक्ट बेंग खाई पार कि खाई पारनी। अनुक्रमटा माने घास पर हम झिंटिका, झिंटिका पर हम बेंग, बेंग पर हम साप, साप पर हम चिल। ये भाव जो अनुक्रमटा रही है ताकू पिले खाद्य श्रृंखल कहती। देख तापर पिले खाद्य श्रृंखल सबु समय गोटे सरल रेखार पिले गति करे। जमीक आम बर्तमान आलोचना कले घास, घास को खाइब झिंटिका, झिंटिका खाइब बेंग, बेंग को खाइब साप, साप को खाइब चिल। ये पिले गोटे सरल रेखार पिले सरल गति करे। एथुरु परिसंस्थार विभिन्न जीवों भितर थिबा संपर्क पिले सूचना मिले। खाद्य श्रृंखल साधारणतः निम्नोक्त खाद्य स्तर को नहीं गठित यथा उत्पादक भाव सबुज उद्भिद प्रथम खाद्य स्तर दखल पिले करिछि। उद्भिदरु सीधासलख खाद्य ग्रहण करथुवा तृणभोजी प्राणी माने रहिछन द्वितीय खाद्य स्तर रे। एही प्राणी मानकु खाउथुवा मांसाशी क्रम 1, प्राणी मानकर स्थान होछि तृतीय खाद्य स्तर। चतुर्थ खाद्य स्तर दखल करछन्ति मांसाशी क्रम 2 प्राणी माने एवं एमानकर खाद्य होछि पिले मांसाशी क्रम 1 प्राणी। खाद्य श्रृंखलर शेष स्तर रे थिबा प्राणी को शीर्षभक्षक कह जाए। तेबे मात्र 3टी खाद्य स्तर को नहीं मध्य खाद्य श्रृंखल गठित हो पारे। ताले अति कम रे 3टी आमर खाद्य स्तर पिले हेले आमर खाद्य श्रृंखल गठित हो पार। गोटे जंगल परिसंस्थार थिबा उद्भिद उत्पादक हरिण बा एमाने हेले तृणभोजी एवं बाघ होछि पिले कोन यार मांसाशी प्राणी जोटा कि उदाहरण हेई पारिबो। तापरे आसले पिले वैज्ञानिक चार्ल्स एल्टन कथा टिके जानिबा। चार्ल्स एल्टन नामक जड़े इंग्रेज परिवेशविद विभिन्न परिसंस्थार देखा जाउतबा खाद्य श्रृंखल को अनुध्यान करी एही उपसंहारे पहुंचछन्ति। जेकोसी खाद्य श्रृंखल खूब बेसी 5टी खाद्य स्तर थाए। कारण गोटे खाद्य स्तर अन्य गोटे खाद्य स्तर को शक्तिर प्रवाह समय किछि परिमाण शक्ति पिले उत्ताप रूप से वातावरण को पिले चली जाए। कि रूप से जाए पिले शक्तिटा उत्ताप रूप से पिले वातावरण को चली जाए। तेणु प्रत्येक खाद्य स्तर तार पूर्व खाद्य स्तर ठारू क्रम अनुसार कम शक्ति पिला माने पाए। पंचम खाद्य स्तर बा शेष स्तर रे खाद्य स्तर खाद्य शक्तिर परिमाण नगण्य होइतिबारु एहा उपरे निर्भर करी अन्य कोनोसी जीव पिले बंचिबा असंभव। अर्थात जेपरि देखो हमर पंचम खाद्य स्तर पिले हला अणुजीव। अणुजीव खाई के अन्य को जीव पिले बंचि परिबे कि जेहेतु सेटा निम्न पूरा पूरी नगण्य से जगह तांकर शेष स्तर हला।
ଏବଂ ସେମାନଙ୍କର ଖାଦ୍ୟ ଶକ୍ତିର ପରିମାଣ ମଧ୍ୟ ନଗଣ୍ୟ ହୋଇଯିବ। ତେଣୁ ସେମାନଙ୍କୁ ପିଲେ କୌଣସି ଜୀବ ଖାଇକି ବଞ୍ଚିବା ଅସମ୍ଭବ ଅଟେ। ହଁ କି ନାହିଁ ପିଲାମାନେ? ତାପରେ ଆମେ ଯିବା ପିଲେ ଖାଦ୍ୟ ଶୃଙ୍ଖଳର ମହତ୍ତ୍ୱ କ'ଣ ଅଛି ପିଲେ ତାକୁ ଆମେ ଆଲୋଚନା କରିବା। ଖାଦ୍ୟ ଶୃଙ୍ଖଳକୁ ଅନୁଧ୍ୟାନ କଲେ ଆମେ ଗୋଟିଏ ପରିସଂସ୍ଥାରେ ପିଲେ କ'ଣ ହୁଏ ନା ପ୍ରାଣୀମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଥିବା ଖାଦ୍ୟ ଓ ଖାଦକ ସମ୍ପର୍କ ବିଷୟରେ ପିଲେ ଜାଣିପାରିବା। ଖାଦ୍ୟ ଖାଦକ କ'ଣ ପିଲେ ନା ଖାଦ୍ୟଟା ହେଉଛି ଆମେ ଯେଉଁଟା ଆମେ ଖାଉଛେ, ଖାଦକ ଯିଏ ତ ଖାଉଛି, ତେଣୁ ସିଏ କେଉଁ ପ୍ରକାର ଖାଦ୍ୟ ଖାଇବ। ତେଣୁ ଖାଦ୍ୟ ଖାଦକ ମଧ୍ୟରେ ବିଷୟରେ ପିଲେ ଜାଣିପାରିବା ଆମେ। ଏହା ଖାଦ୍ୟ ଉତ୍ପାଦନ ଓ ପ୍ରବାହ ଉପରେ ନିର୍ଭର କରି ପରିସଂସ୍ଥାର ବିଭିନ୍ନ ଜୀବ ଭିତରେ ଗଢ଼ି ଉଠୁଥିବା ସମ୍ପର୍କର ସୂଚନା ମଧ୍ୟ ପିଲାମାନେ ଆମେ ପାଇବା। ଏହାଦ୍ୱାରା ଗୋଟିଏ ପରିସଂସ୍ଥାରେ ଘଟୁଥିବା ଶକ୍ତି ପ୍ରଭାବ ବିଷୟରେ ପିଲା ଆମେ ଜାଣିପାରିବା। ଗୋଟିଏ ପରିସଂସ୍ଥାରେ ବିଷାକ୍ତ ପଦାର୍ଥ ଯେଉଁଟା ଟକ୍ସିକ୍ ସବଷ୍ଟାନ୍ସେସ୍ ଯେଉଁମାନେ ରହୁଛନ୍ତି ପିଲେ ଗୁଡ଼ିକର ଚଳନ ବିଷୟରେ ମଧ୍ୟ ଆମେ ଜାଣିପାରିବା ଏବଂ ବିଷାକ୍ତ ପଦାର୍ଥର ଜୈବ ପରିବର୍ତ୍ତନ ଜନିତ ସମସ୍ୟାର ସମାଧାନ ପିଲାମାନେ ଆମେ କରିପାରିବା। ଦେଖ ଏତିକି ଗୁଡ଼ିଏ ଉପକାର ଆମର ହୋଇପାରିବ ଯଦି ଖାଦ୍ୟ ଶୃଙ୍ଖଳ ହେଉଛି। ଯଦି ଖାଦ୍ୟ ଶୃଙ୍ଖଳଟା ପିଲେ ନ ହେବ ତାହେଲେ ଆମେ ଏଇଗୁଡ଼ାକ ସବୁ ପିଲେ ସୁଫଳ ଆମକୁ ମିଳିପାରିବନି ନା ନାହିଁ ପିଲାମାନେ। ତାହେଲେ ଖାଦ୍ୟ ଶୃଙ୍ଖଳ ବିଷୟରେ ମହତ୍ତ୍ୱ ପିଲେ ଜାଣିଲ, 3ଟି ପରୀକ୍ଷାରେ ଯେତେବେଳେ ପଡ଼ିବ 3ଟି ମହତ୍ତ୍ୱ ବିଷୟରେ ତୁମେ ବର୍ଣ୍ଣନା ପିଲେ କରିକି ଲେଖିବ। ତାପରେ ଆମେ ଯିବା ପିଲେ କ'ଣ ଖାଦ୍ୟ ଜାଲି କ'ଣ ତା ବିଷୟରେ ପିଲେ ଆମେ ଆଲୋଚନା କରିବା। ଦେଖ ଫୁଡ୍ ୱେବ୍ ଯେଉଁଟାକି ପରିବେଶରେ ଆମେ ଦେଖୁ ଗୋଟିଏ ପ୍ରକାର ଖାଦ୍ୟକୁ ଅନେକ ପ୍ରକାର ପ୍ରାଣୀମାନେ ଖାଆନ୍ତି। ଯେପରି ଘାସକୁ ଝିଣ୍ଟିକା, ଠେକୁଆ, ହରିଣ ଖାଇ ପିଲେ ବଞ୍ଚନ୍ତି। ହଁ କି ନାହିଁ? କାରଣ କେବଳ ଘାସକୁ ଝିଣ୍ଟିକା ଖାଇକି ତାକୁ ଠେକୁଆ ବି ଖାଇପାରିବ, ହରିଣ ବି ଖାଇପାରିବ। ଅନ୍ୟ ପକ୍ଷରେ ଗୋଟିଏ ଖାଦକ ବା ପ୍ରାଣୀ କେବଳ ଗୋଟିଏ ପ୍ରକାର ଖାଦ୍ୟ ଉପରେ ନିର୍ଭର ନ କରି ଅନେକ ପ୍ରକାର ଖାଦ୍ୟ ଖାଇ ବଞ୍ଚେ। ଯେପରି ମଣିଷ ତୃଣଭୋଜୀ ହୋଇପାରେ, ମାଂସାଶୀ ହୋଇପାରେ ବା ସର୍ବଭୋଜୀ ମଧ୍ୟ ହୋଇପାରେ, ଯେଉଁଟାକି ଆମେ କହୁଛେ ସେମାନେ ସର୍ବଗିଳା। ବୁଝିପାରୁଛ ତ? ସବୁ ସେମାନେ ଖାଇ ଦେଇପାରିବେ ମଣିଷ। ସଂକ୍ଷେପରେ କହିଲେ ପରିବେଶରେ ଗୋଟିଏ ଜୀବ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ଖାଦ୍ୟ ଖାଇ ବଞ୍ଚେ ଏବଂ ସେହି ପ୍ରାଣୀମାନଙ୍କୁ ଅନ୍ୟ ପ୍ରାଣୀମାନେ ଖାଦ୍ୟ ଭାବେ ବ୍ୟବହାର କରନ୍ତି। ତେଣୁ ପରିବେଶରେ ପ୍ରାଣୀମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଖାଦ୍ୟ ସମ୍ପର୍କ ଗୋଟିଏ ସରଳରେଖା ପରି ନ ହୋଇ ଏକ ଗଛର ଶାଖା ପ୍ରଶାଖା ପରି ଛନ୍ଦି ହୋଇ ଖାଦ୍ୟ ଜାଲି ସୃଷ୍ଟି କରିଛନ୍ତି। ତାର ଗୋଟେ ଚିତ୍ରଟେ ପିଲା ଦିଆହେଇଛି, ତୁମେ ଦେଖିବ, ତାକୁ ଦେଖିବ କେମିତି ଖାଦ୍ୟ କେମିତି ପରସ୍ପର ସହିତ କେମିତି ରିଲେଟେଡ୍ ହେଇକି ସେମାନେ ଅଛନ୍ତି। ପିଲେ ବୁଝିପାରୁଛ ତ? ତ ତୃଣଭୂମି ପରିସଂସ୍ଥାର ଖାଦ୍ୟ ଜାଲିଟି ତୁମେ ଦେଖିବ, ତାପରେ ତୁମେ ଜାଣିବ ଚିତ୍ରଟି ଦେଖିଲା ପରେ ଜାଣିଦେବ କେମିତି ସବୁ ସେମାନେ ଖାଦ୍ୟ ସହିତ କେମିତି ସମ୍ପର୍କ ସେମାନଙ୍କର ରହିଛି। ତାପରେ ଆମେ ଦେଖିବା ଆଉ କ'ଣ ଅଛି। ପିଲାମାନେ ଏଇ ଯେଉଁ ଭିଡ଼ିଓଟି ତୁମମାନଙ୍କୁ ଦେଇଛି ଦେଖ କେମିତି ଖାଦ୍ୟ ଶୃଙ୍ଖଳ ହେଉଛି। ବୁଝିପାରୁଛ ନା ନାହିଁ? ଖାଦ୍ୟ ଶୃଙ୍ଖଳ କେମିତି ହେଉଛି ଦେଖ। ଗୋଟେ ହରିଣଟିଏ ଦେଖ ସେ କ'ଣ କରୁଛି ନା ସବୁଜ ଉଦ୍ଭିଦକୁ ଖାଉଛି। ସବୁଜ ଉଦ୍ଭିଦ କ'ଣ କରୁଛି ନା ସବୁଜ ଉଦ୍ଭିଦକୁ ଆମର ଖାଇଲା କିଏ? ସେ ହରିଣ। ହରିଣ ଖାଇଲା କିଏ? ସିଂହ। ଏଇଭଳି ଭାବେ ଖାଦ୍ୟ ଶୃଙ୍ଖଳଟି ପିଲେ ଗୋଟିଏ ଆମେ ଏଇନା ପଢ଼ୁଥିଲେ ଯେ ଖାଦ୍ୟ ଶୃଙ୍ଖଳ ଆମର କ'ଣ ମିନିମମ୍ 3ଟି ସ୍ତରର ହେଲେ ଆମର ଖାଦ୍ୟ ସ୍ତର ଯଦି ରହିବ ତାହେଲେ ଖାଦ୍ୟ ଶୃଙ୍ଖଳ ଗଠିତ ହୋଇପାରେ। ଯେଉଁଟାକି ଛୋଟିଆ ଖାଦ୍ୟ ଶୃଙ୍ଖଳଟିଏ ଗୋଟିଏ ଦେଖ, ମନେକର ଗୋଟିଏ ଛେଳି କାହାକୁ ଖାଇବ ପିଲେ? ଘାସକୁ ଖାଇବ, ଯେଉଁଟାକି ଏମାନେ କହନ୍ତି ଗ୍ରାଜିଂ ଫୁଡ୍ ଚେନ୍, ଯେଉଁଟାକି ଚରଣ। ତାପରେ ମନେକର ଛେଳି କିଏ ଖାଇଲା? ମଣିଷ ଖାଇଲା। ଇଏ ମଧ୍ୟ ଗୋଟେ ଖାଦ୍ୟ ଶୃଙ୍ଖଳ ପିଲାମାନେ ହେଲା ନା ନାହିଁ? ଏଇଭଳି ଭାବେ ଖାଦ୍ୟ ଶୃଙ୍ଖଳ ଗୁଡ଼ିକ ଆମର ଚାଲିଥାଏ ନା ନାହିଁ ପିଲାମାନେ? ତ ଏଇଭଳି ଭାବେ ଆଗ ଦେଖ ଗୋଟେ ଛେଳିର ଚିତ୍ରରେ ସେ କ'ଣ କରୁଛି? ଗ୍ରାସକୁ ଖାଇଲା। ଗ୍ରାସକୁ ତାପରେ ତାକୁ ଖାଇଲା କିଏ? ସେ ମନେକର ବାଘ ଖାଇଲା ବା ହରିଣ ଖାଇଲା। ଏଇଭଳିଆ ହୁଏ। ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କର କିରଣ, ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କ କିରଣ ପିଲେ ପଡ଼ିଲା କାହା ଉପରେ? ନା ସବୁଜ ଉଦ୍ଭିଦ ଉପରେ। ସବୁଜ ଉଦ୍ଭିଦ ଙ୍କର ମାନେ ଆଗ ଆସିଗଲା। ତାପରେ ପିଲା ଆସିଲା ଦେଖ ତାକୁ କିଏ ଖାଇଲା? ଝିଣ୍ଟିକା ଖାଇଲା। ଝିଣ୍ଟିକାକୁ କିଏ ଖାଇଲା? ବେଙ୍ଗ। ବେଙ୍ଗକୁ ଖାଇଲା କିଏ? ସାପ। ସାପକୁ ଖାଇଲା କିଏ ପିଲେ? ଆମର ଦେଖ ମୟୂର। ଇଏ ମଧ୍ୟ ଗୋଟେ ଖାଦ୍ୟସ୍ତର ହେଲା, ଯେଉଁଟାକି ପ୍ରଥମ ଖାଦ୍ୟସ୍ତର। ଆଉ ଝିଣ୍ଟିକା ହେଲା ଦ୍ୱିତୀୟ ଖାଦ୍ୟସ୍ତର। ଏଇଟା ହେଉଛି ତୃତୀୟ ଖାଦ୍ୟସ୍ତର, ଚତୁର୍ଥ ଖାଦ୍ୟସ୍ତର ଏବଂ ପଞ୍ଚମ ଖାଦ୍ୟସ୍ତର, ଯେଉଁଟାକି ସବୁଜ ଉଦ୍ଭିଦକୁ ଉତ୍ପାଦକ ପରେ ପ୍ରଥମ ଖାଦ୍ୟସ୍ତର ଝିଣ୍ଟିକା। ତାପରେ ଏଇଭଳି ଭାବେ ଚାଲିବ। ଦେଖ ତାପରେ ଗୋଟେ ଖାଦ୍ୟ ଶୃଙ୍ଖଳକୁ ଦେଖ, ଚିତ୍ରଟିକୁ ଦେଖ। ଗୋଟେ ବିଲୁଆ ଚିତ୍ର ଦେଖ। ଘାସକୁ ଖାଇଲା ଠେକୁଆ। ଠେକୁଆ ଖାଇଲା ବିଲୁଆ। ବିଲୁଆକୁ ଖାଇଲା କିଏ? ସେ ଦେଖ ତୀର ଚିହ୍ନ ସବୁଆଡ଼େ ଦେଇଛି। ଠେକୁଆକୁ ମଣିଷ ଖାଇପାରିବ। ବିଲୁଆ ମଧ୍ୟ କୁକୁଡ଼ାକୁ ଖାଇପାରିବ। କୁକୁଡ଼ାକୁ ସାପ ଖାଇପାରିବ। ସାପକୁ କିଏ? ଆମ ସାପ ପିଲେ କ'ଣ କରେ? ମୂଷାକୁ ଖାଇପାରିବ। ମୂଷାକୁ ପିଲେ ଆମର ଚିଲ ଖାଇପାରିବ। ଏଇଭଳି ଭାବେ ଗୋଟେ ଖାଦ୍ୟ ଶୃଙ୍ଖଳ ପିଲେ ତିଆରି ହେଲା। ଯେଭଳି ଭାବେ ଦେଖ ଆମର ଗୋଟେ ହେଉଛି ଅସରପାର ଚିତ୍ର ଦିଆହେଇଛି ଦେଖ ସେଇଟା। ତାପରେ ଦେଖ ବର୍ତ୍ତମାନ ଆମେ ଜାଣିଲେ ଖାଦ୍ୟ ଶୃଙ୍ଖଳ ପ୍ରଥମେ ହେଲା ଘାସ। ଘାସକୁ ଖାଇଲା ହରିଣ। ହରିଣ ଖାଇଲା ସିଂହ। ଏଇଭଳି ଭାବେ ଗୋଟେ ଛୋଟିଆ ଖାଦ୍ୟ ସ୍ତରଟିଏ ପିଲେ ଆମ ପାଖରେ ହେଇଗଲା। এই প্রকার পিলে খাদ্যস্তর আমার রহিলা। তুমি তাকে ধ্যানর সহিত পড়িব। দেখ সূর্য হলে পিলে ସବୁଠାରୁ মুখ্য। সূর্যଙ୍କ ଠାରୁ সৌর কিରଣ ହେଲା, ବିଜୁଳି ଘଡ଼ଘଡ଼ି ହେଲା ପିଲେ। ଏଇଭଳି ଭାବେ ଆମର ସବୁ ଜିନିଷ ରହିଛି।
खाद्य स्तर होला मुख्य होला सूर्य सूर्य होला पिले प्रथमे सूर्यंक ठारू खाद्य ग्रहण करिवो के सबुज उद्भिद जे कि प्रोड्यूसर तापर पिले प्राइमरी कंज्यूमर जे कि होला मूषा मूषा पिले खाइबो के से सेकेंड कंज्यूमर किए से हमर हबो ना हमर सेकेंड कंज्यूमर हबो के साप साप खाइबो के पिले टेरिटोरी कंज्यूमर जे हबो साप खाइबो के सर्वशेष रहिला के से चिल्ल रहिला चिल्ल पिले खाइला चिल्ल पिले की खाइबो ना डिकम्पोजर हेबे से माने जो माने कि हमर मृतोपजीवी हम जीव मान जो मान रहिले से माने मरि गेला परे ताकू खाइबे एवं माटी से माने मिसेबे एई प्रकार रहिला पिले हमर खाद्य शृंखल कथा तो माने मन ध्यान दे पिले पढिबो एवं ताकू मन रखिबो खाद्य शृंखल खाद्य जाली कौन एवं भला ताकू मन रखी तुमे तुम नोट्स खातारे लिखि रखिबो हैला पिले आउ एगेन एंड एगेन समस्ती को पुणी बेस्ट ऑफ लक पिला माने समस्त मन ध्यान दे पढिबो।